अवधपुर। अवध माने का होथे? ध्यान से सुनो। अ माने नहीं, वध माने हिंसा। जे गांव में कोई प्रकार के हिंसा नहीं होय, ते गांव के नाव ही अवध हे। बोलिए अवधपुर पावन धाम की जय। आप मन भी यदि अपन गांव ला अवधपुर बनाना चाहत हो, तो हिंसा ला बंद कर दो, तुम्हरो गांव अवधपुर ही। ते लेकिन कहाँ पाबे? इहाँ तो ओ जगह जगह पोल्ट्री फार्म, हैं? अब पोल्ट्री फार्म के नाम बड़ा जोरदार, ओम साई राम पोल्ट्री फार्म। मैं पढ़े हूँ भाई। ओम साई राम पोल्ट्री फार्म। अब वहाँ चलत हे कच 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 कच। त वो गांव कइसे अवधपुर बनही, चल तो बता। बोलो सियापति रामचंद्र की जय। अपन गांव ला अवधपुर बनाना हे, त वहाँ हिंसा ला बंद कर दो, तुम्हरो गांव अवधपुर बन जही। अपन घर ला अवधपुर बनाना हे, त वहाँ मार काट बंद कर दो, ओ घर ह अवधपुर बन जही। ये शरीर ला अवधपुर बनाना हे, त ये शरीर के द्वारा लाखों पाप होवत हे, हजारों हिंसा होवत हे, कोनो ला दुख देत हन, कोनो ला तकलीफ देवत हन, तेला बंद कर दो, ये शरीर घलो अवधपुर बन जही। बोलिए राजा रामचंद्र की जय। अयोध्या में भगवान राम के अवतार होइस। अयोध्या के बड़ा जोरदार मतलब हे। अ माने आराधना, यो माने योग, ध्या माने ध्यान, अउ या माने याचना। त जे गांव के मनखे मन आराधना करथे, जे गांव के मनखे मन योग करथे, जे गांव के मनखे मन ध्यान करथे, अउ जे गांव के मनखे मन याचना करथे, उही गांव में परमपिता परमात्मा के आना होथे, उही गांव में भगवान राम के आना होथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। अवधपुर के गुरु कोन? वशिष्ठ। गुरु के नाम वश इष्ट, वश धन इष्ट। त जेकर वश में इष्ट हे, जेकर वश में परमात्मा हे, ओ गुरु के चरण में जाय ले, ओ गुरु ह तोला का नी दे दिही। महाराज दशरथ जी गुरु के प्रणाम करिस। गुरु हे तौन कथे, बेटा धीरज धारण कर, तोर चार बेटा होही। अउ भगवान के कृपा से, गुरु के कृपा से राजा दशरथ के घर में चार बेटा आइस, राम, लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न। बोलिए जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। राजा दशरथ कोन हे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, धर्म के धुरी ला धारण करने वाला राजा, धर्म धुरंधर, गुण के निधि अउ ज्ञानी। दसों इंद्री ला अपन वश में करके रखे रहिस भैया, तब कहीं जाके ओकर घर में राम जन्म धर के आइस। हाँ? आजकल घलो दशरथ हे, आजकल घलो दशरथ हे। ओ रमजत हे, अउ गप ले मुंह डारत हे। त तोर असन माखुर खया घर थोरे भगवान जन्म धर के आही। बोलो सियावर रामचंद्र की जय। धर्म के धुरा ला धारण करो, भक्ति के रस्ता म चलो। जे आदमी धर्म के धुरा ला धारण करथे, भक्ति के रस्ता म चलथे, परमात्मा के भक्ति करथे, परमात्मा ला सुमरन करथे, परमात्मा के नाम जाप करथे, उही दशरथ बनथे। अउ उही दशरथ के घर में भगवान राम के आना होथे, भगवान राम के आना होथे, भगवान राम के आना होथे। बोलिए सियापति रामचंद्र की जय। राजा दशरथ के तीन झन रानी रहिस, कौशल्या, कैकई अउ सुमित्रा। कैकई, सुमित्रा अउ कौशल्या, ये तीनों रानी कइसे रहिस? कौशल्यादि नारी प्रिया सब आचरण पुनीत, पुनीत आचरण करने वाली माता, अपन पति के अनुकूल चलने वाली माता, भगवान के भक्ति करने वाली माता। तब ओकर गोदी में राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चारों भैया साक्षात परमपिता परमात्मा हे तौन आहे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। दाई हो, तहु मन कौशल्या बन जाव, तहु मन कैकई बन जाव, तहु मन सुमित्रा बन जाव, तुहरो गोदी में राम आ जही। फेर आजकल कहाँ पाबे? ओहो, अतक बड़ के मंजन डब्बा धरे हे, ओ भरे हे। ता एला फूला बना हे, फूला। ए मंजन धरे फूला हे, काला गोठियाबे? रात दिन मंजन ला भरे हे, अउ तोतरा तोतरा गोठियावत हे, ओकर पच ले, ओकर पच ले, ओकर पच ले उड़ावत हे। त ये मंजन खई या माखुर खई के गोदी में भगवान आने वाला नहीं है। बोलो सियापति रामचंद्र की जय। राम जइसे बेटा पाना हे, कौशल्या जइसे महतारी बन जाव, भरत जइसे बेटा पाना हे त कैकेयी जइसे महतारी बन जाव, लक्ष्मण अउ शत्रुघ्न जइसे बेटा पाना हे त सुमित्रा जइसे महतारी बन जाव, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसे बेटा पाना हे त आप मन दशरथ बन जाव। आपके घर में भी भगवान राम के आना हो जही, आपके घर में भी भगवान राम के आना हो जही। बोलो सियापति रामचंद्र की जय। याद रखबे, धन गया तो कुछ नहीं गया, तन गया तो थोड़ा गया, और जिसका आचरण चला गया तो समझो उसका सर्वस्व चला गया। क्योंकि धन आज चला गया है तो कल आप कमा सकते हैं। तन थोड़ा चला गया, कहीं हाथ टूट गया है तो आज नहीं कल प्लास्टर मलाई करवाओगे, दवाई खाओगे, तन भी ठीक हो सकता है। लेकिन यदि आचरण चला गया मित्रों, तो ये आचरण फिर से आने वाला नहीं है। इसलिए आपको रक्षा करना है अपने आचरण की, अपने हिंदुत्व की, अपने संस्कृति की। बोलिए सियावर रामचंद्र की जय। माता कौशल्या के कोख में राम आगे, माता कैकेयी के कोख में भरत आगे, अउ माता सुमित्रा के कोख में शत्रुघ्न अउ लक्ष्मण आगे। काबर ये तीनों महतारी हा भगवान के भक्ति में अतना लीन रहय, कूट कूट के भक्ति भरे हे, कूट कूट के इकर अंदर में परमात्मा के भक्ति भरे हे, तब कहीं जाके भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जइसे बेटा ला तीनों झन महतारी पाए हे, तीनों झन महतारी पाए हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। कतको झन दाई मन कहत रथे, हमर लइका कइसे अलकरहा हो गया, रात दिन कुकुर माकर असन करत रथे। त ते पहिली अपन आप ला सुधार, ते अपन आप ला सुधारबे, तब वो लइका मन ऑटोमेटिक सुधर जाही। हैं? कतको झन दाई मन ह आजकल, ओ संझा कुन लानबे न जी, अइसे कहि फोन करत हे। हैं? एक ठन मोर बर ले आबे न, तोर बर लानथस तेती ले, अइसे कहि। अउ दुनों झन पति पत्नी मिल के बइठ के रात कुन जमावत हे ढोको। त कस वो ढोको पियइया घर में भगवान राम पैदा हो जाही? हैं? दुनों झन पति पत्नी मिल के पियत हे, तेकर घर भगवान राम आही? कभू नइ आय ओकर घर भगवान राम हा। बोलो सियापति रामचंद्र की जय। दशरथ जी महाराज ला गुरु वशिष्ठ जी हे, तउन किहिस कि दशरथ, श्रृंगी ऋषि ल बलाय लागही, अउ श्रृंगी ऋषि आही तहन तुंहर घर में जग होही, अउ जग होही तहन साक्षात भगवान प्रकट होके तुमन ला आशीर्वाद दिही, अउ ओकर कृपा से ही तुंहर घर में चार बेटा आही, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा मन आइस, श्रृंगी ऋषि जी आइस, राजा दशरथ जी के घर में जग करे बर, महाराज दशरथ जी स्वयं जग करे बर बइठे हे। एक आध दू दिन के जग नहीं, साल भर तक लगातार जग होइस। स्वाहा, स्वाहा, स्वाहा। भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे, और प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। भक्ति सहित सब साधु संत ऋषि मुनि महात्मा मन आहुति प्रदान करिस, अग्नि भगवान ला प्रसाद खिलाइस। अग्नि भगवान खीर लेकर के चरु में प्रकट होगे, खीर लेकर के चरु में प्रकट होगे। बोलिए अग्नि भगवान की जय। अग्नि भगवान जइसे ही प्रकट होइस, राजा दशरथ ल कथे, बेटा, ये चरु म खीर हे, ये खीर ल ले जा अउ तोर चारों झन रानी मन ल खिला देबे। चारों झन रानी मन खाही तहन तोर चार बेटा होही। आज महाराज दशरथ बड़ा प्रसन्न हे, चारों झन रानी ला खीर बांटे हे। एक भाग ला माता कौशल्या ला दिस, एक भाग ला माता कैकेयी ला दिस, अउ खीर के आधा भाग बचे रहिस तेला फेर दू भाग बना करके माता कौशल्या अउ कैकेयी के हाथ से धरा के माता सुमित्रा ला प्रदान करे हे। अइसे प्रकार से चारों रानी हे तौन प्रसाद पाहे। माता कौशल्या के गर्भ से राम अउ माता कैकेयी के गर्भ से भरत अउ माता सुमित्रा के गर्भ से दो पुत्र के जन्म होहे, लक्ष्मण और शत्रुघ्न। बोलिए चारों भैया की जय। याद रखबे, माँ बाप ला भूल के, माँ बाप ला छोड़ के कहूँ ते दुनिया घूम ले, तोला सुख मिलने वाला नहीं है। माँ बाप से बढ़ के तोला कोई प्यार करने वाला नहीं है। माँ बाप से तेहा कहूँ दगा करबे, माँ बाप से कहूँ धोखा करबे, त ते लखपति नहीं, करोड़पति भी बन जा, तोला ये संसार म कहूँ सुख नहीं मिले, तोला ये संसार म कहूँ शांति नहीं मिले, ये संसार म तोला सुख नहीं मिले। बोलिए राधे राधे। राधे राधे। जे छोकरा कहाथे नहीं, मैं दाई ददा ल छोड़ के तोर कर आ गेंव वो पगली, अइसे कहिके भाकरस ले पहिली ओकर छाती लात में मार। अरे पागल, ते दाई ददा ल छोड़ के मोर करा हस, जे दाई ददा तोला जनम दे हे, जे दाई ददा तोला पढ़ाय हे, जे दाई ददा तोला सिखाय हे, जे दाई ददा तोला पाल पोस के बड़े करे हे, अइसन दाई ददा ल छोड़ के ते मोर करा आबे। पहिली भकाक ले ओकर छाती ल, भग इहाँ ले कहिके। बोलिए सियापति रामचंद्र की जय। अरे वो तो गाना में बने हे गा, माँ मुझे अपने आंचल में छिपा ले, सीने से लगा ले, कि आज मेरा कोई नहीं। त जे दाई मन हा लुगरा पहिनथे तेकर आंचल हे। हैं? त ये गाना ओकरे बर हरे, जे दाई लुगरा पहिनथे तेकर बर। त आजकल कई झन तो देवी जी मन हा जींस पहिरथे अउ टी शर्ट पहिरथे, ओकर बर कइसे गाना गाबे कथों गा, माँ मुझे अपने जींस में छिपा ले, टी शर्ट में छिपा ले। बनही? कुछ नहीं बनने वाला हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हमर कोती दाई मन लुगरा पहिनथे, तेकर सेती हमर कोती के दाई मन ला देवी कथे गा। अउ जाना रूस में, अमेरिका में, जापान में, ओती के मन लुगरा नहीं पहिने, टी शर्ट पहिनथे, तेकर सेती ओती के मन ला बेबी कथे। हमर डहन के दाई मन ला देवी कथे, अउ ओती के मन ला बेबी कथे। बोलो सियावर रामचंद्र की जय।